گزشتہ ہفتے ہم نے بات کی کہ دینی مدارس میں لاکھوں پڑھنے والے طلبہ اور طالبات کی 2 ماہ کی طویل تعطیلات ہو گئی ہیں، وہ کیا کریں؟ تو اس کے لیے پورا ایک لائحہ عمل تھا جو مفتی عبد المنعم فائز صاحب نے دیا۔ آج جو ہمارا موضوع ہے وہ یہ ہے کہ دینی مدارس سے فارغ التحصیل ہونے والے، عالم بننے والے، عالمات بننے والی خواتین، ان کا آگے لائحہ عمل کیا ہے، یہ کس طرح اپنی زندگی گزاریں۔ مفتی صاحب اور ہم اس پر گفتگو کریں گے، اور ہمارے جو تجربات ہے اس سے انشاءاللہ ہم آپ لوگوں کی رہنمائی کریں گے۔ جی مفتی صاحب۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ غازی صاحب، جو فضلاء ہیں دینی مدارس کے، ان کو 4 طرح کے چیلنجز عملی زندگی میں درپیش ہوتے ہیں۔ جدید مینجمنٹ میں اس کو 4 برنرز بھی کہا جاتا ہے۔ جیسے یہ ایسی ہے جیسے ایک گیس کے چولہے کے اوپر 4 برنر لگے ہوئے ہیں، تو ان میں سے 4 برنرز میں آگ جلنی ہے، اور 4 برنرز پہ ایک جیسی آگ جلے گی تو کھانا پکے گا، ورنہ کسی برنر کے اندر اگر گیس زیادہ ہوگی، اس کا چولہے کو آپ نے والیوم تیز کر دیا تو وہ زیادہ جل جائے گا، اور دوسرے کسی کے حصے کی آگ وہاں چلی جائے گی، اور دوسرا کوئی کھانا پکنے سے رہ جائے گا۔ تو بالکل اسی طرح زندگی کے یہ 4 شعبے ہوتے ہیں، ان 4 شعبوں میں بیلنس رکھ کے چلنا ہے۔ وہ 4 شعبے کون سے ہیں جو ایک عالم دین کو، ہر عالم دین کو زندگی میں پیش آتے ہیں؟ سب سے پہلا اس کی ذاتی زندگی ہے، پرسنل لائف ہے، اس کی اپنی صحت ہے، اپنی عبادت ہے، اپنا اللہ سے تعلق ہے، صحیح، اپنے معمولات ہیں جن کا اس نے خیال رکھنا۔ دوسرے نمبر پہ اس کی خانگی زندگی، یعنی شادی، بیوی بچے، والدین، عزیز رشتہ دار، صلہ رحمی، یہ سب چیزیں جو قرآن، صلہ رحمی سے متعلق تمام کتنی احادیث ہیں، ہر چیز کے بارے میں پوچھا جائے گا۔ والدین کا حق دیا نہیں دیا، بہن بھائیوں کا حق دیا نہیں دیا، رشتہ داروں کا حق پورا کیا کہ نہیں کیا، بیوی کا حق، بچوں کا حق، وغیرہ وغیرہ۔ تیسرا برنر جو ہے، تیسرا جو حق ہے زندگی کا، وہ ہے آپ کی پروفیشنل لائف۔ کسی بھی آپ ادارے سے وابستہ ہوں گے، بزنس کریں گے، کوئی نہ کوئی آپ نے کام کرنا ہے، یعنی زندگی میں کچھ نہ کچھ آپ کا بزنس ہوگا۔ تو آپ مسجد سے وابستہ ہوں گے، مدرسے سے وابستہ ہوں گے، تدریس کریں گے، کچھ نہ کچھ آپ کی پروفیشنل لائف ہوگی۔ تیسرا یہ ہے، اس سے متعلق بھی ضروری ہے۔ اور چوتھے نمبر پہ ہے آپ کی بحیثیت امت مسلمہ کے ایک فرد کے اجتماعی ذمہ داری ہے۔ آپ مثلا تبلیغی جماعت کے ساتھ جاتے ہیں، آپ کی کسی سیاسی جماعت کے ساتھ وابستگی ہے، آپ کی کسی خانقاہ کے ساتھ وابستگی ہے، کسی رفاہی ادارے کے ساتھ وابستگی ہے، وغیرہ وغیرہ۔ تو یہ تمام سرگرمیاں جو ہماری امہ کی سطح پر ہم والنٹیئر کرتے ہیں، اپنے آپ کو رضاکارانہ طور پہ جو خدمات سر انجام دیتے ہیں، وہ کون سی؟ لیکن فیصل بھی 4 گیندے ہیں جن کو آپ ہوا میں 4 گیندے اچھالنے ہیں، لیکن ان میں کس طرح توازن رہ سکتا ہے؟ بس یہی تو لیکن زندگی میں دیکھیں، جن لوگوں نے کام کیا ہے نا، انہوں نے دیوانوں کی طرح کام کیا۔ اچھا، آپ اور ہم کتابیں لکھنے والے ہیں، ہم جب کتاب لکھتے ہیں، آپ کو بھی پتا ہے، تو ہم اپنا کھانا پینا، سونا اور دیگر چیزیں ساری بھول جاتے ہیں، تو کتاب لکھی جاتی ہے۔ لیکن اتنا بھول جائیں کہ صحت پہ کمپرومائز ہو جائے، اور کل کو خدا نخواستہ کمر کے مسئلے، صحت کے مسئلے، تو پھر آپ کی زندگی سفر ڈاکٹر عبدالقدیر خان، اللہ ان کی مغفرت کرے، جنت الفردوس میں اعلیٰ مقام فرمائے، ان کی آپ ابیتی پڑھ لیں، ان کی تاریخ پڑھ لیں، انہوں نے 22 گھنٹے کام کیا مسلسل۔ صحیح ہے، آپ ایکسرسائز کے ساتھ، ورزش کے ساتھ کچھ عرصہ کر سکتے ہیں، لیکن لائف سٹائل نہیں بنا سکتے اسے۔ 1 مہینہ کر سکتے ہیں آپ، جتنی آپ کی صحت اجازت دیتی اتنا عرصہ تک کر سکتے ہیں، لیکن اگر اس کا اثر صحت پہ پڑ رہا ہے، بیوی بچوں پہ پڑ رہا ہے، آپ کے امت مسلمہ کے لیے جو کام ان پہ پڑ رہا ہے، آپ کی پروفیشنل لائف، آپ کی معیشت بند ہو رہی ہے، تو پھر آپ کو مسائل آئیں گے۔ اچھا، آپ کے پاس کوئی ایسا گر ہے، کوئی فارمولا ہے کہ یہ ان 4 چیزوں کو، ان 4 میں توازن رکھ سکے؟ ٹھیک ہے، اس کا طریقہ یہی ہے کہ 4 کے آپ نمبرز دیں، 4 کی ویلیوز طے کر لیں آپ۔ ٹھیک ہے، ویلیوز طے کرنے کا مطلب یہ ہے، جس کو آج کل مینجمنٹ کی اصطلاح میں یہ بھی کہا جاتا ہے کہ ورک لائف بیلنس، یعنی کام اور عملی زندگی، اس میں ایک توازن رکھنا آپ نے خود سے شعوری طور پہ آج سے کوشش کرنی ہے۔ وہ کس طرح کریں؟ کس طرح؟ حضور صلی اللہ علیہ وسلم نے کیسے کیا؟ حضور صلی اللہ علیہ وسلم 11 بیویاں، بیک وقت 9 بیویاں حضور صلی اللہ علیہ وسلم کی، ان میں کیسے بیلنس رکھا؟ عدل سے، انصاف سے، ہر ایک کو حق دے کر۔ جب گھر پر ہیں ہر ایک کے پاس جا رہے ہیں، عصر کے بعد سب کے پاس جا رہے ہیں، کوئی چیز آ رہی ہے سب کو برابر دے رہے ہیں، صحیح ہے، سفر میں جا رہے ہیں قرآن اندازی کر کے ساتھ لے کر جا رہے ہیں، صحیح ہے، کوئی کسی دوسرے کو ترجیح دے رہی ہے، باقیوں سے اجازت لے رہے ہیں کہ میری طبیعت خراب ہے، میں عائشہ کے گھر میں رہوں گا، صحیح، کسی دعوت میں جا رہے ہیں تو قرآن اندازی کر کے جا رہے ہیں کہ جی فلاں بھی میرے ساتھ جائے گی۔ تو یہ ہے ورک لائف بیلنس۔ اسی طرح جہاد میں جا رہے ہیں، جہاد کریں، کہ حضور صلی اللہ علیہ وسلم جہادی سفر تھے، لیکن اہلیہ ساتھ ہے نا، حضور صلی اللہ علیہ وسلم جنگ کے میدان میں جا رہے ہیں، ساتھ میں اہلیہ لے کر جا رہے ہیں، ساتھ میں اہلیہ ہے، اور رستے میں جا رہے ہیں تو یہ نہیں ہے کہ تلواروں پہ پریکٹس کر رہے ہیں، بلکہ رستے میں اہلیہ کے ساتھ دوڑ بھی لگا رہے ہیں۔ یہ ہے ورک لائف بیلنس، صحیح ہے۔ عبادت کرتے ہیں، حضور صلی اللہ علیہ وسلم کی کتنی زبردست حدیث ہے، ونم سم وافطر، کہ جاگو بھی صحیح، سو بھی صحیح، روزہ بھی رکھو، افطار بھی کرو۔ اللہ تعالیٰ جو ہے وہ
उकताने वाला नहीं है जब तक तुम उकता ना जाओ। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि दुनिया से एराज करना रहबानियत इस्लाम नहीं है। और ऐसे साहबा जो कह रहे थे, मस्जिद नबी में बैठे बातें कर रहे थे ना साहबा, कि जी मैं सारी रात इबादत करूंगा, सोऊंगा भी नहीं। दूसरे ने कहा मैं पूरा महीना रोजे रखूंगा, इफ्तार भी नहीं करूंगा। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि नहीं, ये इस्लाम नहीं है। सो भी सही, जागो भी सही, रोजे भी रखो, नमाजें भी पढ़ो, जिस्म को उसका इन्ना ली जसदी का अली का हक है, तुम्हारे जिस्म का तुम पे हक है, तुम्हारे नफ्स का तुम पे हक है, तुम्हारे आंखों का तुम पर हक है। तो हर चीज को उसका हक देना। लेकिन भाई साहब आज के दौर में हम लोग ना इंतहा पसंदी करें, कोई इस इंतहा पर है, कोई इस इंतहा पर है, कोई बीवी को इतनी उनकी खिदमत में उनको देता है कि माँ बाप को भूल जाता है, कोई माँ बाप की इतने खातिर तवाज़ो करता है तो बीवी का हक अदा नहीं हो रहे होते, कोई ऐसा करता है कि खानदान से कट जाता है, वो कहता है कि मैं मेरा घर और ये पूरा, कोई ऐसा करता है खानदान से होता है लेकिन उम्मा के जो मसाइल होते हैं उसमें जिम्मेदारी नहीं रहता, कहता बड़ों का मसला है, हुकूमत जाने, हुकूमत जाने, लोग जाने। तो ये चीज है जो मदारिस सिखाते हैं, जो उलमा को बताती है। बड़े उलमा इकराम का देखना, मुफ्ती तकी उस्मानी साहब कितने मेहनत करते हैं, है ना। हजरत की जिंदगी बारे में आपने पढ़ा भी होगा, देखा भी है, पढ़े कितने सालों से हजरत से वाबस्ता है। तो हजरत अपनी एक्सरसाइज को वक्त देते हैं ना, घर को वक्त देते हैं, तसनीफ व तारीफ चलती है, तहज्जुद, नमाजें, तिलावत, सारे मामला चलते हैं, और दुनिया भर के असफार भी चलते हैं, इज्तिमाई मसाइल में भी चलते हैं। कोई भी बड़ा इज्तिमाई मसला हो अपना मौक़िफ़ देते हैं, अपना मौक़िफ़ देते हैं हर एतबार से। तो हर चीज के एतबार से कैसा बैलेंस लेके चले, ये हमारे जो हजरत थानवी रहमतुल्लाह अलैह का सिलसिला है। हजरत थानवी रहमतुल्लाह अलैह के सिलसिले में बुजुर्गों से जो लोग इस्तिरशाद का ताल्लुक रखते थे, बैत होते थे, तो बुजुर्ग उनको पहले दिन कहते थे कि अपने मामूलात लिख कर दो। हाँ जी, मामूलात। अब तो नफ्स की इस्लाह करेंगे, मामूलात के साथ साथ वो ये भी लिखवाते कि भाई जरिए मुआश क्या होगा तुम्हारा। अच्छा। फिर ये भी सिखाते हैं बीवी बच्चों का हक भी देना है, वो रिसाले पढ़वाते कि ये रिसाला पढ़ो भाई, फलाम वाज जो है इसको पढ़ो, इस पे घर पे अमल करो, सही है। और आपसे ये पूछवाते थे कि भाई आपका जरिए माश क्या होगा, जरिए माश ये अगर कम है तो इससे बेहतर होना चाहिए। इसके लिए भी बाकायदा प्लानिंग करवाते थे कि ये भी देखें, ये भी तसव्वुफ का हिस्सा है कि आपकी मईशत ऐसी मजबूत होनी चाहिए कि आप दूसरों के आगे हाथ फैलाने वाले ना हो, आप दूसरों के सामने सर उठा के जीने वाले हो। ठीक, ये क्योंकि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि कादल फक्र यकुन कुफ्रा, फकर जो है वो कुफर तक पहुंचा देता है, गरीबी। अच्छा, जब मदारिस से फारिग तहसील होने वाले जो तलबा तालिबात होते हैं उनको दो मसले बड़े चैलेंज होते हैं जो दरपेश आते हैं। एक, फारिग होने के बाद अब क्या करें, कारोबार करें, तजर्बा नहीं है, किस इदारे में जाएं, मुब्तदी है, ठीक है। दूसरा होता है कि शादी का, माँ बाप की तरफ से ये होता है कि भाई पढ़ लिया, जो आजकल मदारिस से फारिग हो रहे हैं उनकी उम्र 25-26 यानी 25 से 30 साल के दरमियान होती है, और एक तकाजा भी होता है। तो इस मौके पर वो क्या करें कि इनमें एक बैलेंस रखें। अब शादी करते हैं तो घर है, दूसरी चीजें, और इब्तदाई तौर पर जाते हैं, अगर मेहनत नहीं करेंगे और या अपना इदारा बनाए, तजर्बा नहीं, उनके साथ फ्रॉड हो जाता है, क्या करें। देखें, सबसे पहला अहम काम यह है कि लोग जब फारिग होते हैं ना हमारे, तो उनको कहते हैं, वो कहते हैं हमें शादी करनी, वालिदैन कहते हैं पहले कुछ करो तो शादी होगी ना। लड़की वाले भी तो यही देखते हैं कि भाई बच्चा कमाएगा, खुद खा नहीं सकता, तुम्हारी बेटी को क्या खिलाएगा। तो इस वजह से सबसे पहला सवाल यही होता है कि भाई मईशत कहाँ है तुम्हारी। इसलिए सबसे अहम जो हमारे ऐसे नाजरीन हैं जो अभी दरस निज़ामी पढ़ रहे हैं या उनके बच्चे अभी पढ़ रहे हैं, तो उनको चाहिए कि अपने बच्चों की अभी से काउंसलिंग करें, उनकी बाकायदा से। उनके मैं तलबा से मिलता हूँ ना बहुत से, तो मैं उनसे ये सवाल करता हूँ कि भाई आप क्या, जो आपके वालिद साहब प्रॉपर्टी डीलर है मसलन, तो आप क्या कर रहे हो, आप प्रॉपर्टी डीलिंग आती है, कभी वालिद साहब के शाबान रमजान की छुट्टियों में रहे हो, वो भी तो जाते हैं ना अपनी प्रॉपर्टी डीलिंग करते हैं, शाबान रमजान में आप जाकर घर में सोते हो, तो आप उनके साथ रहे हो कभी। तो वो बाज़ तलबा कहते हैं कि नहीं जी मेरा शौक नहीं है। तो मैं उनसे कहता हूँ कि भाई शौक लगाओ, ये जो मईशत है, कारोबार ज़िंदगी है, इसको सीखना, तिजारत करना, ये हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पेशा है। अल्लाह के नबी से अल्लाह ताला ने सारी जिंदगी दावत दीन दिलवानी थी, लेकिन 9 साल की उम्र से लेकर 35 साल की उम्र तक हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम प्रैक्टिकली बिजनेस कर रहे थे। मक्का के सारे बाजारों में, शाम और यमन में आ रहे हैं, दूर दूर तक आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमारी तिजारत हजरत आयशा के लेकर जा रहे हैं, हजरत अबू तालिब के साथ जा रहे हैं, बचपन से शुरू हो गए हैं हजरत जुबैर के साथ। है हर किसी का कोई ना कोई है। और सहाबा में देखो अक्सर ताजिर, अशरा मुबशरा में देखो मेरा ख्याल 9 ताजिर थे, अशरा मुबशरा में 7 ताजिर थे, 7 सहाबा इकराम जो प्रैक्टिकली ताजिर थे। और उनमें जो बिलियनियर कह सकते हैं यानी अरबपति ताजिर जो थे, 6 सहाबा इकराम अरबपति ताजिर। ये हजरत अबू बकर सिद्दीक हैं, हजरत उमर फारूक हैं, हजरत उस्मान गनी हैं, हजरत अब्दुर्रहमान बिन औफ हैं, हजरत जुबैर इब्न अवाम हैं, हजरत तलहा बिन उबैदुल्लाह हैं। इतने बड़े बड़े इनके कारोबार थे कि अरबों रुपए, जैसे सिर्फ मैं हजरत अब्दुर्रहमान बिन औफ रज़ी अल्लाह तआला अन्हु का जो माल तिजारत जो विरासत बची थी, वो विरासत थी 75 टन सोना, 75 टन सोना।
गाजी साहब आजकल जो हमारे शादी करने वाले हैं, 1 तोला नहीं खरीद सकते अभी, एक तोला नहीं। अरे 5.5 लाख रुपए पे 1 तोला गया हुआ है। तो मतलब ये वो सारा सब, हाँ दीन के जी, कामों में खर्च दीन हुआ। के कामों में। अच्छा, कराची में ना जो ये हिंदुस्तानी है यानी मुहाजिर लोग जो हैं, कराची के जो असल फैमिलीज है, ये एक बड़ा अच्छा करते हैं। बच्चे को मैट्रिक तक पढ़ाते हैं, मैट्रिक के बाद कहते हैं कि शाम को पढ़ो, सुबह को कमाओ, सुबह को काम करो। ये सुबह के टाइम में पढ़े, शाम को कमाओ। तो मैट्रिक के बाद बच्चा रोजगार भी कर रहा होता है और साथ साथ पढ़ रहा है। दीनी मदारिस के फुजला जो फारिग तासील हो जाते हैं, अब क्या होता है, कोई तखस्सुस भी लिफ्ता करेगा 3 साल में, कोई आगे पढ़ेगा, मुख्तलिफ तखस्सुसात है, उनको भी चाहिए कि पार्ट टाइम काम करे। हाँ, आजकल तो ऑनलाइन है सब चीजें। देखिए हमारे पास बहुत से तलबा हैं असर से मगरिब टाइम देते हैं, उन्होंने कंपनियां बनाई। मैं आपको एक बच्चे को मैं आपको बता रहा हूं, एक तालिब इल्म की कहानी सुनाता ना। एक तालिब इल्म ने गिफ्ट पैक्स बनाए, गिफ्ट पैक का ना, और उससे बाकायदा ब्रांडिंग करके फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप, ये सब उसने मार्केटिंग करते हैं बाकायदा, उस पर एड चलते हैं उनके। और उनके पास व्हाट्सएप 2 पार्टनर हैं, एक के पास फेसबुक इंस्टाग्राम के ऑर्डर आते हैं, दूसरे के पास व्हाट्सएप के ऑर्डर आते हैं। तो व्हाट्सएप नंबर जिसके पास है वो असर से मगरिब के दरमियान में उसको दिखता है, उनको डिस्पैच करता है, वो जाके राइडर के हवाले कर देता है, राइडर जो है वो दे देता है, और रोजाना के जो ऑर्डर है वो अच्छा दूसरा ये है कि अपनी महारतें दे, मतलब डिजाइनिंग की दुनिया में पोस्ट डिजाइन करना है, किसी का पेज चलाना है, और आजकल ऑनलाइन पढ़ा सकते हैं। देखिए आर्टिफिशियल इंटेलिजेंस ने घर बैठे आपको हजारों रुपए कमा कर दे रही है। क्या चीज बनानी है, वीडियो एडिटिंग उससे करवा लो भाई, आप पोस्ट बनवानी है ChatGPT से बनवा लो, या जो भी ये दूसरे प्लेटफॉर्म्स आ गए आर्टिफिशियल इंटेलिजेंस के, तो हर चीज आर्टिफिशियल इंटेलिजेंस कर रही है। तो आप आर्टिफिशियल इंटेलिजेंस की किताबें बना रहे हैं लोग, पता नहीं क्या क्या कुछ बन रहा है भाई। यानी फुजलाए किराम के करने के जो ये काम है वो बहुत सारे हैं। और सबसे बुनियादी चीज ये कि आपको कुछ समझ नहीं आ रहा, अपने असातिज़ा के पास चले जाएं, उनसे मशवरा करें, कोर्स कर लें, जगह किसी से जाके दूसरे उलमा से पूछे, एक से पूछे, दूसरे से पूछे, तीसरे से पूछे, 3-4 से मशवरा लेंगे, अल्लाह आपको रास्ता दिखाता है। फसअलू अहला ज़िक्र इन कुंतुम ला तालमून। जी नाज़रीन, आज हमने गुफ्तगू की है कि दीनी मदारिस से लाखों की तादाद में जो फारिग तहसील होने वाले उलमाए किराम हैं, वो मुस्तकबिल में अपनी जिंदगी किस तरह शुरू करें। मुफ्ती अब्दुल मोमिन फ़ाइज़ साहब ने बड़ा एक अच्छा आइडिया दिया है कि देखिए 4 शोबे होने जिनमें आपने बैलेंस रखना है, किस तरह बैलेंस रखना है। इन्होंने हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जिंदगी के, सहाबा की जिंदगी के वाक़यात सुनाए और आज कल बताया कि आपने क्या करना है।